एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में कुणाल श्रीवत्स। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर औंदी 19 अप्रैल गी उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक परियोजना दे अखीरले गेड़ दा उद्घाटन करङन। एह्दे मद्देनजर त्यारियां जोरें-शोरें कन्नै चला करदियां न। जम्मू संभाग दे किश्तवाड़ जिले च होए दे टाकरे दे मद्देनजर फौज ते जम्मू कश्मीर पुलसै आखेआ ऐ जे आतंकवाद रोधी अभियान उच्चर जारी रक्खे जाङन, जिच्चर सभनें आतंकवादियें दा सफाया नेईं करी दित्ता जंदा। छात्रू टाकरे च सुरक्षा बलें तिन्न आतंकवादियें गी मारी मुकाए दा ऐ। भारती फौजै अखनूर च कब्जा रेखा कश घुसपैठ दी कोशश गी नाकाम कीता ऐ। कार्रवाई दौरान फौज दे जेसीओ शहीद। एलजी होरें उंदे इस सर्वोच्च बलिदान गी नमन कीता ऐ। ते जंगलात मंत्री जावेद अहमद राणा होरें जम्मू दे रैका पार्क च इको विस्टा अजैबघर दा उद्घाटन कीता। उ'नें आखेआ जे एह् अजैबघर लोकें गी पर्यावरण दी राक्खी हिफाजत दे प्रति प्रेरित करोग। हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा औंदी 19 अप्रैल गी उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक दे अखीरले गेड़ दा उद्घाटन करने दा कार्यक्रम ऐ, जेह्दे कन्नै पैह्ली बारी रेल दे राहें जम्मू कोला श्रीनगर तोड़ी सिद्धा संपर्क उपलब्ध होग। इस रेल राबते च दुनिया दा सब्भनें शा उच्चा चन्हां दरेआ पर बनाया गेदा पुल ते भारत दा पैह्ला फौलाद दिएं तारें स्हारे खड़ोते दा अंजी खड्ड आह्ला रेलवे पुल बी शामल ऐ। औखे हिमालयाई इलाकें चा होइयै लंघा करदी 272 किलोमीटर तोड़ी फैली दी एह् परियोजना भारत दी इंजीनियरिंग प्रतिभा गी प्रदर्शित करदी ऐ। उद्घाटन कोला पैह्ले सुरक्षा बवस्था बधाई दित्ती गेदी ऐ, खास तौरा पर चन्हां पुल ते प्रमुख ट्रैक आह्ले हिस्सें दे कोल कश। सीसीटीवी कैमरें दे राहें निगरानी बी कीती जा'रदी ऐ। आकाशवाणी समाचार कन्नै इस बारै गल्ल करदे होई उत्तरी रेलवे दे मुक्ख जनसंपर्क अधिकारी हिमांशु शेखर उपाध्याय होरें दस्सेआ। हम लोग अपनी तैयारी कर रहे हैं। देखिए, रेल लिंक के माध्यम से ऑल वेदर सस्ती और रिलायबल कनेक्टिविटी घाटी के लोगों को और बाकी देश के लोगों को मिलेगी। तो अभी जो लोगों को फ्लाइट से जाना पड़ता है, फ्लाइट का किराया बहुत महंगा होता है। बर्फबारी होने पे या बहुत बारिश होने पर भी रोड बंद हो जाती है, फ्लाइट ऑपरेशन बंद हो जाता है, तो घाटी एक तरह से संपर्क कट जाता है पूरे देश से। लेकिन rail connectivity all weather connectivity है। रेल के माध्यम से टूरिस्ट बहुत अच्छी संख्या में जाएंगे और घाटी के लोगों को भी अगर जम्मू आना है, देश के किसी और कोने में भी जाना है, तो एक अल्टरनेट और रिलायबल और सस्ता माध्यम यातायात का मिलेगा। जम्मू कश्मीर च हाल दे दिनें दरान आतंकवादियें कन्नै होए दे टाकरे ते सुरक्षा बलें आसेआ चलाए जा'रदे आतंकवाद रोधी अभियानें दे मद्देनजर भारती फौज ते जम्मू कश्मीर पुलसै अपने अभियानें गी उच्चर जारी रक्खने दी वचनबद्धता गी फ्ही पक्का कीता ऐ, जिच्चर सब्भनें आतंकवादियें दा सफाया नेईं करी दित्ता जंदा। अज्ज लोआए गेदे इक सांझे संवाददाता सम्मेलन गी संबोधित करदे होई किश्तवाड़ डोडा रामबन रेंज दे डीआईजी श्रीधर पाटिल ते पंच सैक्टर असम राइफल्स दे कमांडर ब्रिगेडियर जेबीएस राठी होरें आखेआ जे सब्भनें आतंकवादियें गी मारी मुकाई दित्ते जाने तोड़ी सुरक्षा बलें दे अभियान बरोबर जारी रक्खे जाङन। उनें आखेआ जे मकामी लोकें आसेआ सुरक्षा बलें गी हर चाल्ली दी मदाद उपलब्ध करोआई जा'रदी ऐ। इस सरबंधै च होर मती जानकारी सांझी करदे होई डीआईजी श्रीधर पाटिल होरें गलाया। उस एरिया में जितने भी दहशतगर्द मौजूद हैं, उनका खात्मा नहीं होता, तब तक हमारा ऑपरेशन जारी रहेगा। इस ऑपरेशन के दौरान सबसे इम्पोर्टेंट जो बात हमने जिसका ख्याल रखा है, वो है जो हमारे वहाँ पे सिविलियंस रहते हैं, उनकी सिक्योरिटी। उनकी सिक्योरिटी की खास देखभाल करते हुए हमने इस ऑपरेशन को आगे बढ़ाया। ध्यानजोग ऐ जे किश्तवाड़ जिले दे छात्रू इलाके च सुरक्षा बलें त्रै पाकिस्तानी आतंकवादियें गी मारी मुकाया ऐ। सुरक्षा बलें जंदे रोज इक आतंकवादी दा सफाया कीता हा, जदके अज्ज द'ऊं होर आतंकवादियें गी ढेर कीता गेआ। फौज, जम्मू कश्मीर पुलस ते सीआरपीएफ आसेआ जंदी 9 अप्रैल गी इलाके च सांझे तौरा पर आतंकवाद रोधी अभियान रंभेआ गेआ हा। भारती फौजै जंदी चिरें रातीं अखनूर सैक्टर दे केरी बट्टल इलाके च कब्जा रेखा कश भारी थेहारें कन्नै लैस आतंकवादियें दे इक समूह आसेआ घुसपैठ दी कोशश गी नाकाम बनाई दित्ता ऐ। फौज नै आखेआ जे सोहगे जवानें इक लौह्की नदी दे नेड़े संदिग्ध नकलो हरकत दिक्खने परैन्त घुसपैठियें गी ललकारेआ, जेह्दे परैन्त दौनें बक्खी दा गोलीबारी शुरू होई पेई। टाकरे दरान भारती फौज दे जेसीओ कुलदीप चंद होर वीरगति गी प्राप्त होए। भारती फौज नै अज्ज लोआए गेदे श्रद्धांजलि कार्यक्रम दरान देसै लेई सर्वोच्च बलिदान देने आह्ले जांबाज जेसीओ होरें गी श्रद्धांजलि अर्पित कीती। सुरक्षा बलें पूरे इलाके दी घेराबंदी करी रक्खी दी ऐ ते उत्थै बड्डे पैमाने पर तपाशी अभियान चलाया जा'रदा ऐ। ध्यानजोग ऐ जे पुंछ च भारत पाकिस्तान बश्कार ब्रिगेड स्तर दी फ्लैग मीटिंग दे छड़े द'ऊं दिनें परैन्त गै घुसपैठ दी एह् कोशश कीती गेई ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें सुंदरबनी दे केरी बट्टल इलाके च देसै लेई सर्वोच्च बलिदान देने आह्ले भारती फौज दे जांबाज सूबेदार कुलदीप चंद होरें गी श्रद्धांजलि अर्पित कीती। एलजी होरें आखेआ जे उंदी दलेरी ते बलिदान गी कदें बी भुलाया नेईं जाग। उनें आखेआ जे दुक्खै दी इस घड़ी च पूरा देश शहीद दे परोआर आह्लें कन्नै पूरी तगड़ेयाई कन्नै खड़ोते दा ऐ। रजौरी दिवस समारोहें दे इक हिस्से दे तौरा पर जिला प्रशासन रजौरी आसेआ खेड्ड स्टेडियम खियोड़ा च इक शानदार मेले दा सरिस्ता कीता गेआ, जेह्दा उद्घाटन रजौरी दे डिप्टी कमिशनर अभिषेक शर्मा होरें कीता। इस मौके पर रजौरी दे एसएसपी ते होर केईं आला अधिकारी बी उत्थे मौजूद हे। मेले दरान बक्ख-बक्ख सरकारी मैह्कमें लोकें गी केंद्र प्रायोजित योजनाएं दे बारे च जानकारी देने आस्तै जागरूकता स्टाल लाए। गौरतलब ऐ जे पाकिस्तानी फौज दे कब्जे दे 6 म्हीने परैंत 13 अप्रैल सन 1948 गी रजौरी गी आजाद करोआया गेआ हा। डिप्टी कमिशनर अभिषेक शर्मा होरें समाज दे सब्भनें वर्गें दे सांझे जतनें दी सराहना कीती। इस मौके पर बोलदे होई रजौरी दे डिप्टी कमिशनर अभिषेक शर्मा होरें आखेआ। ये सबसे पहले आपको बता दूं कि रजौरी डे को लेके बहुत एक्साइटमेंट है लोगों में और पूरे डिस्ट्रिक्ट के अलग अलग पार्ट से, कॉर्नर से आप देख रहे हैं किस तरीके से लोग इसमें शिरकत कर रहे हैं, पार्टिसिपेट कर रहे हैं। रजौरी के लोगों का जो आपसी भाईचारा है और जो इसका एक रिच हिस्ट्री है, उसको हम सामने लाएं। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै कुणाल श्रीवत्स, पर पैह्ले एह् सनेहा। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। पर्यावरण सरबंधी जागरूकता ते विरासत दे संरक्षण लेई इक म्हत्तवै आह्ली गैं पुट्टदे होई जंगलात ते पर्यावरण मंत्री जावेद अहमद राणा होरें अज्ज जम्मू दे रैका पार्क च इको विस्टा नांऽ दे अजैब घर दा उद्घाटन कीता। भलेआं अज्जै कल्लै दियें सुविधाएं कन्नै लैस इस अजैब घरै च जम्मू कश्मीर दी समृद्ध वन संपदा, कला ते दस्तकारियें ते खित्ते दी वन संपन्नता गी प्रदर्शित करने आह्ले नमूने गी प्रदर्शित कीता गेदा ऐ। मंत्री होरें इस पैह्लकदमी गी लोकें गी कुदरत कन्नै जोड़ने ते विरासत दे संरक्षण लेई इक नतीजाकुन गैं करार दित्ता ऐ। उ'नें मेद बुज्झी ऐ जे एह् अजैब घर भविक्ख दियें पीढ़ियें लेई पर्यावरण दी राक्खी हिफाजत करने दे प्रति लोकें गी प्रेरत करोग। त्यहारें दे पूरे जोश कन्नै जम्मू दे खूबसूरत तवी रिवर फ्रंट पर कल बैसाखी दे ध्याड़े पर होने आह्ली शानदार तवी आरती ते बैसाखी मेले दियां त्यारियां जोरें शोरें कन्नै कीतियां जा'रदियां न। समारोह च भक्ति संगीत ते सांस्कृतिक प्रदर्शनें दा जीवंत मिश्रण होग। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे कमिशनर देवांश यादव होरें होर जानकारी दिंदे होई आखेआ। कल यानी कि बैसाखी के पावन दिन पे तवी आरती और बैसाखी मेला ऑर्गेनाइज किया जा रहा है। तवी रिवर फ्रंट एक प्रेस्टिजियस जम्मू स्मार्ट सिटी का प्रोजेक्ट है, जो अभी काफी हद तक बन के पूरा हो गया है। कुछ कंपोनेंट्स इसके साइड के बचे हैं, लेकिन मेन जगह जहाँ पे लोगों की आरती हो सकती है और जो मेन मेन इसके प्रोजेक्ट के बिंदु हैं, वो सभी पूरे किए जा चुके हैं। आज हम आप सबको इस कार्यक्रम के लिए आमंत्रण देते हैं। ये तवी रिवर फ्रंट के लेफ्ट बैंक पे होगा। अज्ज देश भरै च हनुमान जयंती पूरे धार्मिक जोश दे कन्नै मनाई गेई। धार्मिक ग्रंथ मताबक चैत्र म्हीने दी पुन्नेआ गी भगवान बजरंगबली हुंदा जन्म होआ हा, जेह्दे उपलक्ष्य च हर ब'रे हनुमान जन्मोत्सव दा ध्यार मनाया जंदा ऐ, जिसी हनुमान जयंती बी आखेआ जंदा ऐ। मन्नेआ जंदा ऐ जे भगवान हनुमान होर सामधाम धरत पर मजूद न ते जेह्ड़ा बी पूरी श्रद्धा ते आस्था कन्नै उ'नेंगी चेता करदा ऐ, बजरंगबली उंदी सभनें कठिनाइयें दा निवारण करदे न। जम्मू शैह्रा च बी एह् ध्यार बड़ी मती श्रद्धा ते उत्साह कन्नै मनाया गेआ। बडले सवेला गै लोकें भगवान हनुमान हुंदे मंदरै च जाइयै मत्था टेकेआ ते बल बुद्धि दा आशीर्वाद प्राप्त कीता। पत्थरनाकी दे कोल सिंगरा नाले च जारी निर्माण कम्म दे चलदे किश्तवाड़ पाडर शिड़क पर अज्जै थमां बडले 10 बजे शा दपैह्‌री 2 बजे तगर रोजाना गड्डियें दी आओजाई बंद रौह्ग। अधिकारियें यात्रियें दी सुरक्षा निश्चित करने ते कम्में दी सुचारू प्रगति गी पक्का बनाने आस्तै इस आरजी बंद दी घोशणा कीती ऐ। यात्रियें गी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् शिड़क दे बंद रौह्ने आह्ले समें दे मताबक गै अपनी यात्रा दी योजना बनान ते स्थानी प्रशासन कन्नै सैह्योग करन। एह् रोक कम्म सबूरा होने तगर लागू रौह्ग। लोकें गी होने आह्ली असुविधा गी घट्ट करने आस्तै ताजा जानकारी नियमित रूप कन्नै सांझी कीती जाङन। नशा मुक्त भारत अभियान दे तैह्त सांबा जिले च 15 थाह्रें पर वालीबाल मैचें दी इक श्रृंखला दा आयोजन कीता गेआ, तां जे नशे कोला मुक्त समाज गी बढ़ावा दित्ता जाई सकै। इस पैह्ल दा उद्घाटन डिप्टी कमिशनर सांबा राजेश शर्मा होरें विजयपुर दे सरकारी मिडल स्कूल गडुआल च कीता। जिला प्रशासन आसेआ समाज कल्याण मैह्कमे ते युवा सेवाएं ते खेड्डें दे मैह्कमे कन्नै मिलियै इस कार्यक्रम च खेड्डें गी जागरूकता सत्र, पर्चे बंडने ते प्रेरक गल्लबात दे कन्नै जोड़ेआ गेआ। प्रतिभागियें गी नशे शा मुक्त भारत दा समर्थन करने दा संकल्प दोआया गेआ। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई डीसी सांबा राजेश शर्मा होरें आखेआ। हम कहते हैं कि नशा जो है हमारी सोसाइटी में आ गया है, इसको निकालने के लिए हमें एक सिम्टम्स को ट्रीट नहीं करना है, हमें बीमारी के जड़ तक जाना है। और जड़ ये है कि जो बच्चे इसमें इन्वॉल्व हो सकते हैं, जो वल्नरेबल सेक्शन, जब यूथ में, एडोलसेंस में बच्चा आता है तो थोड़ा डिस्ट्रैक्ट होने लगता है, उन बच्चों को हम उनकी एनर्जी चैनलाइज करनी है और उनको ऐसी गतिविधियों में लगाना है जिससे उनको प्रोग्रेस हो, ना कि उनका पतन हो। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर औंदी 19 अप्रैल गी उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक परियोजना दे अखीरले गेड़ दा उद्घाटन करङन। एह्दे मद्देनजर त्यारियां जोरें शोरें चला'रदियां न। जम्मू संभाग दे किश्तवाड़ जिले च होए दे टाकरे दे मद्देनजर फौज ते जम्मू कश्मीर पुलसै आखेआ ऐ जे आतंकवाद रोधी अभियान उच्चर जारी रक्खे जाङन, जिच्चर सब्भनें आतंकवादियें दा सफाया नेईं करी दित्ता जंदा। छात्रू टाकरे च सुरक्षा बलें त्रै आतंकवादियें गी मारी मुकाए दा ऐ। भारती फौजै अखनूर च कब्जा रेखा कश घुसपैठ दी कोशश गी नाकाम कीता ऐ। कार्रवाई दरान फौज दे जेसीओ शहीद, एलजी होरें उंदे इस सर्वोच्च बलिदान गी नमन कीता। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।